जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, आज मैं ह बनाहूँ लौकी के सब्जी, जेला कि हमन लउवा के नाम से जानथन। आप मन का नाम से जानथन संगवारी हो, नीचे कमेंट करके जरूर बतइहा। त ये लउवा ला संगवारी हो, आज मैं ह कुकर म बनाहूँ, काबर कि अभी मोला ये सब्जी ला जल्दी बनाना हवे, अउ कुकर म जल्दी भी बन जाथे अउ एकदम स्वादिष्ट लागथे संगवारी हो, जेहा कि आधा घंटा म बनके तैयार हो जाही। त चला संगवारी हो, ये सब्जी ला एकदम फटाफट से बनाना शुरू करत हन। त ए जा संगवारी हो, मैं हा आधा किलो लउवा ला लेहे हव। त अब संगवारी हो, ये लउवा ला छील के थोड़ा छोटा-छोटा टुकड़ा म काट लेबो। त ए जा आप मन देख सकत ह संगवारी हो, हमर लउवा हर कट के तैयार हवे। अउ साथ म संगवारी हो, ए जा मैं हा तीन मीडियम साइज के प्याज अउ लहसुन ला भी बारीक-बारीक काट के तैयार करे हव। त अब संगवारी हो, सबो लहसुन प्याज ला मिक्सी म डालबो अउ पेस्ट बनाए के तैयार करबो। त ए जा आप मन देख सकत ह संगवारी हो, प्याज लहसुन कर पेस्ट बन के तैयार हवे। त अब संगवारी हो, सीधा कुकर ला गरम करबो अउ कुकर म डालबो तेल। अउ जैसे ही तेल ह गरम हो जाही संगवारी हो, तब एमा डालबो आधा चम्मच जीरा, आधा चम्मच सरसों, दो तेज पत्ता अउ अपन स्वाद के अनुसार मिर्चा डालबो संगवारी हो। अउ जैसे ही संगवारी हो, जीरा सरसों ह चटक जाही, तब एमा हींग ला डालबो। अउ साथ ही संगवारी हो, प्याज लहसुन कर पेस्ट ला डालबो अउ 4 से 5 मिनट बर मीडियम आंच म बढ़िया ले भून लेबो। अउ संगवारी हो, जैसे ही प्याज लहसुन ह थोड़ा सा भुना जाही ना, तब एमा मसाला मन ला डालबो। त मसाला म मैं ह संगवारी हो, ए जा हल्दी पाउडर, धनिया पाउडर, जीरा पाउडर अउ लाल मिर्ची पाउडर, साथ म गरम मसाला पाउडर ला डाले हव। त अब यहू मसाला ला भून लेबो संगवारी हो। त जब ले हमर मसाला मन ह भुनात हे संगवारी हो, तब ले हमन तीन मीडियम साइज के टमाटर ला काट के मिक्सी म पीस के पेस्ट बना लेथन। अभी का होथे ना संगवारी हो कि टमाटर ह बढ़िया ले गले नहीं, त मैं ह ऐसे पेस्ट बना के डालथों, त सब्जी का स्वाद ह अउ बढ़िया लागथे संगवारी हो। त ए जा मसाला मन ह भी बढ़िया ले भुना गे हवे संगवारी हो। त अब एमा टमाटर कर पेस्ट ला डाल के 4 से 5 मिनट बर अउ भूनबो। अउ जैसे ही हमर टमाटर मन ह भुना जाही संगवारी हो, तब एमा काटल सबो लउवा ला डालना हवे अउ बढ़िया ले मिलाना हवे। अउ संगवारी हो, अपन स्वाद के अनुसार नमक ला डालना हवे। त नमक ह ना संगवारी हो, सब्जी ला गलाही, त सब्जी ले पानी निकलही संगवारी हो। त अब ना संगवारी हो, 2 से 3 मिनट बर लउवा ला अउ बढ़िया ले भूनना हवे। अउ जैसे ही संगवारी हो, लउवा ह भुना जाही, तब एमा पानी डालना हवे। त ए जा मैं ह संगवारी हो, 1 गिलास पानी ला डालत हव। त अब ना संगवारी हो, कुकर के ढक्कन ला बंद करबो अउ चार से पांच सीटी आए देना हवे। अउ जैसे ही संगवारी हो, कुकर म चार से पांच सीटी लग जाही, तब एला उतार लेना हवे अउ कुकर के भाप ला निकले देना हवे। त संगवारी हो, लउवा के सब्जी कुकर म बन के तैयार हवे, आप मन देख सकत हा। अउ ये सब्जी ह एकदम जल्दी बन के तैयार होथे संगवारी हो। त आप मन भी कम समय म कुकर म ये टाइप से लउवा के सब्जी ला बनाए सकत ह संगवारी हो, जेहा कि खाए म भी स्वादिष्ट लागथे अउ जल्दी भी बन जाथे। त ये सब्जी ला संगवारी हो, हमर दाई ददा, लइका सियान सबो झन मन खाना पसंद करही, काबर कि मोर बेटी ह खूब पसंद करथे संगवारी हो, जब मैं ह लउवा के सब्जी ला ये टाइप से कुकर म बनाथंव। त संगवारी हो, आप मन ला आज के लउवा सब्जी कैसे लागिस, नीचे कमेंट करके जरूर बतइहा। त मिलथन संगवारी हो नवा पकवान का साथ म, तब तक बरी जय जोहार, जय छत्तीसगढ़।